बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। अली के घर के करीब एक बहुत बड़ा बाजार था। बाजार में हर किस्म का सामान फरोख्त होता था। उस बाजार में एक बहुत पुरानी नई साइकिलों की असलम चाचा की दुकान थी। दुकानदार के पास हर उम्र के बच्चों की मुख्तलिफ रंगों की साइकिलें मौजूद थीं। अली और उसके साथी दोस्त स्कूल से आते और जाते वक्त असलम चाचा की दुकान पर पड़ी साइकिलों को हसरत भरी नजरों से देख कर जाते। अली अपने दोस्तों से कहता, दरमियान वाली ऑरेंज रंग की साइकिल को मैंने अपने लिए पसंद किया है। फिर दूसरा दोस्त अली की बात सुनकर जवाब देते हुए कहता कि ब्लू रंग की साइकिल को मैंने अपने लिए पसंद किया है। फिर तीसरा दोस्त बोलता है, अगर किसी तरह हम साइकिलों को पसंद करते रहे तो स्कूल का वक्त गुजर जाएगा। जो साइकिल अली ने अपने लिए पसंद की हुई थी वो उन सब साइकिलों से ज्यादा कीमती थी। उसे अली के माँ बाप खरीदने की ताकत नहीं रखते थे। यूं कुछ दिन गुजरने के बाद अली के अब्बा ने अली से सवाल किया, क्या बात है, तुम रोजाना स्कूल से देर से घर आते हो? अली अब्बा की बात सुनकर खामोश हो गया। कुछ देर के बाद अली ने कहा, आपने मुझसे वादा किया था कि जब मैं 5वीं जमात में अव्वल पोजीशन लूँगा तो आप मुझे नई साइकिल खरीद कर देंगे। अली के अब्बा उसकी बात सुनकर खामोश हो गए, क्योंकि वो इस कीमत की साइकिल खरीद कर नहीं दे सकते थे। अली अब्बा की तरफ देखकर बोला, क्या हुआ? आपने खुद ही कहा था कि जब मैं 5वीं जमात में अव्वल आऊँगा तो आप मुझे साइकिल लेकर देंगे। अब्बा ने बेटे की बात सुनकर जवाब देते हुए कहा, अभी तो तुम्हें जमात में अव्वल पोजीशन लिए हुए कुछ दिन ही तो गुजरे हैं। कुछ दिन मज़ीद इंतज़ार करो, मैं तुम्हें तुम्हारी पसंद की साइकिल ज़रूर लेकर दूंगा, मगर तुम इसी तरह शौक से कामयाबी से आगे बढ़ते जाओ। मैं आज ही तुम्हारे दादा जान को खत लिख दूंगा। बस 2-4 दिनों में खत का जवाब और पैसे भी आ जाएंगे। अली अब्बा की बात सुनकर कहने लगा, यूं तो बहुत दिन लग जाएंगे। अब्बा ने अली को तसल्ली देते हुए कहा, इसमें परेशान होने वाली कौन सी बात है? तुम्हारे दादा जान ने कभी तुम्हारी फरमाइश से इनकार किया है क्या? अली ये सुनकर मुस्कुराते हुए अपने कमरे में जाकर बैग से किताबें निकालकर पढ़ने लगा। अब्बा जान ने बेटे को पढ़ते हुए देखकर कहा, बेटा इसी तरह शौक से पढ़ते जाओ और आगे बढ़ते जाओ। यूं कुछ दिन गुजरने के बाद अली की वालदा ने बातों बातों में अली के अब्बा से सवाल कर दिया कि अली रोज़ाना सुबह स्कूल जाने से पहले साइकिल लेकर देने की जिद करता है। मैं उसे कब तक यूं झूठी तसल्लियां देती रहूंगी? अली की वालदा की बात सुनकर अली के अब्बा ने जवाब दिया, बेगम आपकी हर बात ठीक है, मगर आप तो अच्छी तरह से जानती हैं ना, मुल्क की हालात से बखूबी वाकिफ हैं और घर का निज़ाम चलना कितना मुश्किल है। पहले तो किसी फैक्ट्री या कारखाने में काम मिलता ही नहीं है। अगर काम मिल भी जाए तो वक्त पर तनख्वाह नहीं मिलती। तनख्वाह लेने का वक्त आए तो फैक्ट्री के मालकान बिजली और टैक्स की बातें कर कर के मुल्की निज़ाम में हामियां निकालने लगते हैं। गरीब करे भी तो क्या करे, मगर बेगम तुम फिक्र मत करो, मैंने चंद रोज़ पहले अली के दादा को अली की फरमाइश का खत लिखा है। बस 1-2 दिन में खत का जवाब आ जाएगा। अली के दादा ने आज तक अली की छोटी से छोटी और बड़ी से बड़ी फरमाइश भी पूरी की है। यूं बातों का सिलसिला जारी था कि अचानक डोर बेल बजने लगी। साथ ही किसी ने बुलंद आवाज में कहा, पोस्टमैन। पोस्टमैन का नाम सुनते ही अली के अब्बा
اور والدہ کے چہرے پر مسکراہٹ پھیل گئی، اور علی کے ابا بولے، میں نے کہا تھا کہ علی کے دادا کا آج کل میں جواب آ جائے گا۔ علی کی والدہ جب خط لے کر اندر آئی تو علی کے ابا کہنے لگے، اب تم جلدی سے خط پڑھ کر سنا دو۔ آپ یہ سوچ کر حیران ہو رہے ہوں گے کس قدر ایڈوانس ٹیکنالوجی کے دور میں خط، تو کچھ علاقے ایسے ہیں جہاں بھی یہ سلسلہ جاری ہے۔ علی کی والدہ نے خط کھول کر پڑھنا شروع کیا تو دونوں کے چہرے پر مسکراہٹ آ گئی۔ دعا سلام کے بعد دادا جان نے ملکی حالات کا ذکر کرتے ہوئے بیان کیا، بیٹا، اس وقت کی ملکی صورتحال سے تم اچھی طرح واقف ہو، بلکہ سبھی لوگ واقف ہیں، کیونکہ سیلاب کی تباہ کاریوں نے کھڑی فصلوں کا تو نقصان کیا تھا، مال مویشی بھی چلے گئے، اور تمہارا چھوٹا بھائی بھی لوگوں کو بچاتے ہوئے پانی کے ریلے میں بہہ گیا ہے۔ خط پڑھ کر دونوں کی آنکھوں میں آنسو آ گئے۔ اس طرح کچھ دن گزر گئے، مگر دادا جان گاؤں سے شہر نہیں آئے۔ ایک دن علی نے اسکول سے لوٹتے ہوئے اورنج رنگ کی سائیکل جو پسند کی تھی دیکھا، کوئی دوسرا لڑکا چلا رہا تھا۔ اسے یہ دیکھ کر بہت دکھ ہوا، مگر اب کیا ہو سکتا تھا؟ علی اسلم چاچا کے پاس جا کر شکوہ کرنے لگا، اسلم چاچا، آپ نے تو بہت اچھا کیا جو آپ نے میری پسند کی سائیکل کو فروخت کر دیا۔ مجھے آپ سے کوئی شکایت نہیں، کیونکہ میرے ابا کے پاس اتنی قیمتی سائیکل مجھے خرید کر دینے کی طاقت نہیں تھی۔ اسلم چاچا علی کی بات سن کر ان کی آنکھیں تر ہو گئیں۔ علی روتے ہوئے اسکول بیگ سے دادا جان کا خط نکال کر اسلم چاچا کے حوالے کر کے چلا گیا۔ علی کے جانے کے بعد اسلم چاچا نے علی کا دیا ہوا خط پڑھا، اور دل میں احساس ہوا کہ میری وجہ سے گلی محلے کے نہ جانے کتنے ہی بچوں کے دل کو دکھ پہنچا ہوگا۔ یوں اسلم چاچا نے گلی محلے کے ہر بچے کو خوش کرنے کے لیے ہر لڑکے کو ایک ہفتے کے لیے فری سائیکل چلانے کی اجازت دے دی، اور یوں گلی محلے کا ہر بچہ فری سائیکل چلا کر اپنا شوق پورا کرنے لگا۔ اسلم چاچا نے کہا، بچے کھلونوں سے کھیلتے ہوئے اچھے لگتے ہیں، آج کے بچے کل کا روشن مستقبل ہیں۔ اسلم چاچا بچوں کی ضد کے آگے ہار گئے تھے۔ کاش سبھی لوگ ایسے ہو جائیں، بچوں سے پیار کرنے والے، ان کا احساس کرنے والے، خاص کر وہ لوگ جو غربت کا شکار ہے اور ایسے شوق پورے نہیں کر سکتے۔